आज सखी हरिदास, हरिदास सकल संत प्रणाम। सभी ठौड़ रक्षा करे गुरु गोविंद जी सहाय। जम रज्जब जोखो नहीं, यम विघ्न विलय हो जाय। जम रज्जब जोखो नहीं, अरे विघ्न विलय हो जाय। अनंत कोट संत महात्मा की जय। तो के भाई टेक पकड़ प्रहलाद। प्रहलाद जी महाराज रे नाम री टेक। अरे। नाम लियो, भजन करियो, माला फेरी, जिको रा नाम चले न उआरे नाम लारे अपनो भी भलो। भलो। तो के भाई टेक पकड़ प्रहलाद जी दूजा ध्यान लगायो। ध्रुव जी महाराज के 5 बरा हा जण घर बारे निकल गया। वहां देखो, वहां देखो, भजन करियो। ठीक। आपां तो तगारी तगारी खाई खाई ने पीलंग माथे, मोचा माथे डाबा पाड़े, बाद में हुता कोनी। वां भजन करियो तो वांरो नाम चले नी भाई। हाँ, अमर होगा। अने फागण री कड़ी में कई के, तपिया वोने राज मिलियो। क्यों? कदी वोने हुतोड़ियो नहीं मिलियो, हुतोड़ियो नहीं मिलियो। हुतोड़ियो नींद आई जो हरीर पाडो वे जे रियो। हरीर पाडो वे जे रियो। बाकी और कुछ नहीं, हमारा नाम नहीं होया। रे बापजी देखो। हाँ, हुण्यो? हाँ, हाँ, तगारी तगारी खावणिया। जीवता। खाएगा ने भजन करियो जिको री मैं बात कह रही। आपे में जीम ने हुआ जो बचे। नींद ही जाएगा। नींद आई आखरी। हकरो ठोक्योड़ो होय के जण। हकरी नींद आई। हकरी खायोड़ो होय। फिर भाई देखो। भूखो रे अभी राम राम याद करी। हैं? टाइम रहे, हकरो खाए राम राम याद आए। हलो गादे नींद जाए। नींद काम री नहीं है। के नींद है नी, ओइज काळ है। तो भाई भजन करियो, आज मम्मी किनी, दूजी महाराज की आज भी शाखा चल रही है। चले बा। कई चले? आज ये मैं बामण छोरे छोरी ने परणा ने तू तारे रा दर्शन करावे, मैं कोई दिन रो परणा दे तो मने ठा नहीं है। आज भी बामण परणा ने छोरे छोरी ने दे नहीं। हाँ, भले तू तारे रा दर्शन करावे, वो तू तारो अटल है जी, थारी जोड़ी अटल हो जाए। करे क्या तो भले मर जाजो, पण नहीं, उनी शाखा लागे। क्यों लागे? क्यों लागे? वो भजन करियो, माला फेरी। हमें अपनो नाम है जिको कितो करे, कितो करे। नहीं, मैं कहीं वा बात नहीं करूं। अपनो नाम बस एक, दो, तीन पीढ़ी तक रहे। हमें कहो, ओ कने भाई है जिको मैं नेम जी रो नाम लिखा है। हाँ। पण मैं नेम जी रे भाजी रो नाम ओ कोनी लिखा। लिखा है? बंद हो गो। बंद तो है, जरा हो गया। तो के भाई, टेक पकड़ पहला जीव, दूजा ध्यान लगाए। हमें नेम पकड़ नेमा तणो। नेमो जी महाराज रे 11 रो एकासणो। हमें एक टूटियो तो हमें हुई। पाणी कठे हो भाई? धूवस या तो नाडी में लागतो या बेरे में। बेरे में लागतो। हमें आप होगरा करने चूल्हे माथे पड़िया है। कुण करिया? नेमो जी महाराज। कहो के नेमा थारो घर नारायण छायो। तुम्हारी आ बात है हो भाई, हो ध्यान रखना हम जो। हुणो और ग्रहण करो। हुणिये की नहीं वे। बिंदन वाले बाप जी अठीने मंत्र हुणायो ने अठीने निकल गो। उनो कोई मतलब नहीं है। हुणने में कोई मतलब नहीं। औज को करनो बेफालतू, कोई मतलब नहीं। मन धारण करो। ठीक है भाई? हमें गोलियां ले आया, हमें जेब में निकाल दी, आले में धर दी, आले वाली तो खार करे। मायने ना की है, तो की कार करे। कार करेला। तो भाई, हमें आप होगरा तो पड़िया चूल्हे माथे, आप हमें गया की जगह? घड़ो भरने। घड़ो भरने आप लेने आ रिया, अठीने कुतियो आयो जी, दो ही रोटा लेने जा रियो हो। और आ रे जो। होगरा वे दो ही लेने जा रियो, आप देख के, अरे विठल भगवान पधारिया है, म्हारे आज एकासणो है, 11 रो। आपां में हिंदुआरे में एकादशी रो व्रत मोटो है। के विठल भगवान लेने जा रहे हैं, होगरा लूका है। लूका गला में अड़ जावे। कई के? राक्षसी भोजन है। और लूको भोजन है और राक्षसी भोजन है। आप हमें देखो, आपां कई ओछो होयो, जां तो घड़े ने हेठो धन कुतिये ठोक तो खा रे, नकार ने झटक ने जीम जातो नहीं। हमने देखो प्रेम, आप गिलोड़ी में घी गरम करने लारे नाखता है। ए बेटा भागो कहीं जावे, होगरा लूका है, माथे डोरो दूं जी को आप चौपड़ में घी। देखो कई भाव हो। और तो मैं घी री गिलोड़ी लेने लारे गियो। देखो, एड़ो पड़े, हमें कोई हमें दूजा वे जिका आयोड़ा नहीं, वो नवाजे। महाराज आया, आया ने महाराज बैठा, हमें घर में ध्यान लाते है कोनी भाई, बाहरलो कने कई है, बाहरलो कने कोनी, आपो कने भी कुछ नहीं है, हो भाई। हाँ, हाँ, सही। क्यों घर में हम चीज लाते कोनी। महाराज आया जने महाराज ने हम चाहिए। चाहिए। घरवाली ने कहे, हुणियो, तू बैठी रहिजे, मैं बाप जी रे चावल ने चादर ने माला लेने आऊं, मारे बाप जी 3 साल में आया। क्यों? आपणो भाव है तो भलो वेला, ने बाजी भाव नहीं है, ने मोने कुचमाद है, तो बापजी वो हामी हुयो बिगड़ेगा। ठीक है, के भाई दिन दिन जावे ऊंडो, भजन बिनो कटे कटे बताई। ठीक है। वाह भाई। आ कहना रे सोचण देख्यो भैया, चावल जीम जाई, चादड़ी ले जाई। ये न वो देखो नहीं तो वहाँ थे वो भी ले जाई। अरे हाँ, अच्छा, अच्छा। वाह भाई। चावल जीम जाई, ने चादड़ी ले जाई, ने होय जरा होय, एक तो रुपया ही दे। क्योंकि आगे के नाम रे मिनख री चलती। आगे बैठी बैठी देख्यो, मन में होच्यो, देखो उपाय खेलो जिको या तो महाराज काचा होय जण तो ना जाए। हाँ, पकीड़ा तो साबी रा सोटा ले। हाँ, पकीड़ो है तो नहीं जा। हाँ, साबी रा सोटा ले। वाह भाई झूपड़ियो हो। महाराज बारे बैठा, बाप जी ने बैठा बैठी ने, वो कुचमाद हाली बैठा ने। बाप जी ने के, हुण्यो कुण के चौधरण? के बाप जी बैठा बैठा जोरो कहियो, झूपड़े रे माथे कई पड़ियो, समझिए की? झूपड़े रे माथे भाई खींच कुटणो खेलणो पड़ियो। मूसळ पड़ियो भाई। मूसळ पड़ियो। के भाया खींच कुटणो मूसळ पड़ियो मने दिए। हाँ। खने कई है बाप जी तम दिए पड़े की? के बा भाया होडो, के नेजरो में गान दुए जिको पड़ियो। के महाराज ओ मारे धणी रो 10-12 फरक हो। मारे महाराज ओ हाडका भोंग दिया है, वो एकाधे ने बुलावणे गयो है, कम चावल चासणा लागे महाराज। हाँ, ये एकला धारो कोनी। मारे हाडका भोंग दिया है। એટલે थाने हुण्यो, एम नेजरो तो हाथ ने गोडा बांध दे। ने पछे महाराज ओ मूसळ ही मूसळ है। महाराज ऊंघणी पीछे पड़, पण वो थाने दुष्टी छोड़े नहीं। महाराज देख के मैं एड़ो, अपणे में हजारों चेला है, अपणे इन कई पा नहीं ने मैं बकरी लंबी आ गया से। महाराज ने डर लागो, बस झोली झंडा ले, चिट्ठियों ले ने महाराज पहाड़ी बारे खड़ी। ओ, हुणिया जोरे रे मोय देख के हाचल कटे मार दी, होटारो बेटो डर है कोने लागे। लागी बात। लेकिन अरे बापजी, होटा कोई कम है। होटा लगे भूत ही ना आवे। अरे भूत कई, महाराज जा रिया, जिप जा रिया। ओ अठीने नाटोड़ा आयो, महाराज आयोड़ा, मारे दिन घड़ी दिन भाग। भाव वाला ही रहा। उनो भाव है भाई, नफा वस्तु में नहीं है, नफा भाव में है। भाव में, भाव। 2 लाख रो माल लियो, भाव आयो 4 हो गया, अने भाव टूट गयो, दिवाली हो गयो। ठीक है। वाह भाई। और अठीने घरे आयो, आके ना चौधरण बैठी, आपरे घरवाली ने कहे, हुणिया बाप जी हित गया, कोई बारे गया है, पेशाब करने गया, हित पधारिया बाप जी। के बाप जी तो मैं हूँ थाने कई कहूँ, वो खींच कुटणो, मूसळ नो, नेजरो वांग्यो मारे कने। वांग्यो पण मैं दियो नी, थाने बूझोड़ो नी। देखो पतिव्रता बने हो। थाने बूझोड़ो नी, हूँ दूँ किकर। अरे बड़ भागा। वांग्यो तो है। ओय वांग्यो। और लियो, एक हाथ में तो वो नेजरो, एक हाथ में मूसळ। अरे बाप जी। हाँ, हमें बाप जी ना पग जा बैठा 1 मीटर मीटर। डरियोड़े बेटा, हमें पग ही खाता ऊंचा। बस, हाँ, महाराज ने लारे लारे छूटो। और ने महाराज ने भाई में बाजी भरी जो क्यों रे रे रे, सोई भोगे पांडो जोड़ो। महाराज जी भाई के नहीं, हाँ, तो भरी के। ओ कहना धोरण में आका करे बाप जी, ऊबा रे जो बाप जी बेटो आको हुई के। ले दे दो। हाँ, महाराज पाछल छोड़ी, महाराज पाछल, अरे वो दुष्टी आवे। बाबा और लुगाई भली है। उठे तो हुणिया लुगावड़ी पीछे पड़ती रखे, में कोई नहीं पड़े, नहीं कोई राम की पीछे पड़ती मने ठा नहीं। वाह भाई, हमें महाराज में नहाने कितनी दूर नहाने। पकड़ लिया। ओ महाराज, हाँ, पीछ गया। पकड़ लिया। महाराज बस बैठ गया। ओ चौधरी पहुंचो, हे बाप जी, ओई मांग्यो। हेलो। महाराज कहे, देखो, तू भाजे मती। अरे बाप जी, हूँ आपने की कर पाऊँ, ओई मांग्यो, हूँ आया कहीं धूड़ फेंकने मांगो, मारे कटे चल। मारे तो छे इसका, तो तू आया क्यों? अरे थारे उन्हें भवानी कह्यो मने। हाँ, लक्ष्मी कियो मने। थारे लक्ष्मी कह्यो, इनु तो हाथ में गोडा बांध दे ने महाराज मोहर में गोडा ही गोडा है, गोडा बांध गई के नहीं। तो देखो, ओम देखो, घी लेने लारे गयो, चोपड़ में जिमायो, कोई मानुष ही जो। ने बताओ, बा के नकार दिया, वही मिनखी जो। जण के भाई टेक पकड़ पहलाद ज्यों दूजा ध्यान लगाय, हमें नेम पकड़ मेमा तणो घर आई विठल राय। सनेही नाम रा रे हरि भज मारग। सतगुरु दयाल की जय। तो के भाई सिवरण कीजे सहस जी। हाँ। सहस जी महाराज रे के सहस फणा। वाह। हमें फण फण जीभिया दोय। दोय। अपणे तो आ जीभड़ी एक। एक आई लपल लपल करे। ठीक है, इनमें राम राम करे नहीं, जिको गुरु महाराज रे नाम दियोड़ो वो लेवे नहीं। नहीं, नहीं। के लेवे, हूँ तो जाणूं को। लपल का करे। ठीक है। हमें वारे सहस फणा, हमें फण फण जीभिया दोय। बे में जो आधो घंटो नाम लियो वे तो कितना नाम उच्चारण वे? लाख, लाखों। ठीक है। लाखों। जण के भाई सिवरण कीजे सहस ज्यां, शिव जी पकड़ समाध। समाध। हमें समाधि ध्यान में महादेव जी जेड़ो होयो नींद भळे वे नहीं। वाह। वार के 12 साल री ने 24 साल री एक पल ही। एक पल ही। हमें आपणे कह दियो थारे राम धर्म ये घंटो आधो घंटो एक ध्यान में ऊब जाती। ओ, जय। मन बेटा जा होया। अब का? महाराज तो मैं डरू गया। और तो मन बैठो अठे बड़े में मनड़ो में कहीं टकट गया। हाँ, कबीर साहब के भाई मन गया तो सब गया, गया माथे रा मोड़। हमें वो बीत पड़ को फेरे में जौन जाई के। भाई मन राजा काबू नहीं है, वो भोंदरो सही नहीं है। तो बापजी ओ भले भजन गाजो, भले जौन को बजाजो, भले झूला। हाँ, फटाको मारे तो भले के विकास नहीं कोनी। वो के थे घटा दियो नाणो, मैं घटा दियो तोणो। ठीक है ना, भलो भी इने मन ने बोलो, ओ मन क्यों बिगड़ रियो? भाई, ओ जो बस में हो गयो। तो है काम सही। है सही है। ने ओ बाजी जिते लफड़ा यो मोय करे है। हाँ, तो जिते महाराज वो भलो कोई अठे है, कोई ऊपर है। तो के भाई, शिव जी पकड़ समाध, हमें दासा तन हनुमान जी सो। भाई, भाई। हनुमान जी महाराज संतां री आज्ञा में रिया। कहे क्यों? हनुमान जी संतां री आज्ञा में रिया। ने संत कह्यो जियां बुआ, ने दूजा दुष्टी हानी, वांने कह्यो, मारे यां हाधुड़ा ने दुख दियो, संतां ने कहे कि मारे हाथ में कांई है? गोटो। कम है, गोटो है? गोटो है। भगवान ने ठोकूंला मोरा में, या माथे में जिको अठे गिरा जाला मारियो। संतां ने दुख नी दियो तो मैं थाने हुणिया, छेड़ूं ही नहीं ने जीवत भलो कर दे। जणे कह रिया भाई, सत पुरम की रात प्रगट भए अजनी के लाला, तेरे फूल गले के बीच, गले बीच मोतियन की माला, एक कसे लाल लंगोट खमे पे जरी के दुसाला, एक लिए हाथ में बुरुज करे संतां नी बोलबाला। भाई संतां रे आज्ञा में रिया, जिका रा देख लो आज नांव चल रिया, हनुमान जी महाराज रो जागरण करावे, उणरे भी नवी निधि वे। तो भाई संतां री इतनी मोटी बात। अरे करुणा हाची सूर री, बिने बिरजनी नार। करुणा हाची सूर री, बिने बिरजनी नार दयालु। नार साहेबा। अनंत कोट संत महात्मा की जय। अरे। तो कह रहे के करुणा हाची सूर। हाँ। सूरदास जी विराजता ने वचन रो विचार होतो के जे बैठता जठे आंख्यां रे पाणी वो आसन भींग जा। अरे, अरे। बिरे बिगर तो बैराग नहीं ने बैराग बिगर बिरे नहीं। हाँ। ठीक है? ने भाई बिरे बिना भलो नहीं होया करे। ठीक है? तो के भाई करुणा हाची सूर री, बिरे बिरज री नार, हमें मद मारग दादू तणो। हाँ। मतलब दादू जी महाराज पिंजरा जाति रा, ठीक है ना भाई, पिंजरा हा ने वो देखो भजन करियो। आज में कौन हो? दादू पंथी हो, दादू जी महाराज रो पंथ चलियो है। ये बताओ, लेण तो बुआ भजन करियो जो वो हाँ, नाम अमर हो गयो। अब अमर कई भाई, दादू जी महाराज रा अनंता जीव चेला चेली है। अरे तो अमर नो हुयो ना, भजन करियो। भजन करियो। माला फेरी। मारो कहणो मतलब इतो ये भजन करियो, माला फेरी, जिका रा नाम चल गया। जण के भाई मद मारग दादू तणो, सो जन उतरे पार। सनेही नाम रा रे हरि भज मारग। हाल। अरे पतिव्रता रंगकतनी, कतनी साहिब कबीर। पतिव्रता रंगकतनी, कतनी साहिब कबीर। पतिव्रता रंका थी। बा रंका आई थी पति देव रे हुक्म में। वाह। एक जिकरा नाम से भाई चेलो गुरु महाराज री आज्ञा में रही, उणरो नाम हो जाए। वाह। हमें अठी रे धर्म में पतिव्रता बाई है, वो पति केला जींज के वेला। अरे। बापजी, मारा नाम है। हमें जो होम खूंटियो बंडियो वे तो। भाई, भाई, हक रो भलो ही है। लट बाजे। भाई, हमें जिकने घर में ने एक ने कहेड़ो माने। हाँ। वो तो घर है। भाई, हमें चाहे आदमी है तो लुगाई है तो एक ने कहेड़ा घर में ने माने वो घर सड़ग है। हाँ, अठे बात तो कोई मैं तो हड़ग देखी को। अरे देखो ना। है कठे ऑफिस कोई बणियोड़ो थोड़ी है। नहीं। ऑफिस नहीं, गोदाम नहीं, कठे बणियोड़ो नहीं। एक ने कहेड़ो माने वो घर सरग है। ठीक है ना भाई? अने भाई, हमें बाप बेटो रे आपस में गेडियो झिले या हो बो रे आपस में झाड़ू झिले के। भाई, भाई। उठे पछे बापजी वो कुछ नहीं है, नरक है। भाई, पयो कितो ही वो। पया ने कहूं करे? पया ने कहूं करे? चाटी है, कोनी, दोनों भूख जाने हाथ बड़ा ले नहीं। हाँ। अरबां रुपया है तो ये ही रही। भाई, भाई। क्योंकि माता जी रे ओदर में पड़ियो जरो हैजो ही पड़ियो, ने हैजो ही ओ पाछो जाए। अने हाथ हालणियो कई है? राम राम। पाप और पुण्य। पाप और पुण्य लेने आयो ने पाप और पुण्य लेने जाओ। ठीक है नी भाई? भलो कार्य, हाँ, भलो मती हो जाएगा, अच्छी जाते आ जाए, की नहीं आए। हाँ, तो लाया ही बहुत हाली को। तो फिर के भाई? हाँ, मैं कहीं कह, हाँ, पतिव्रता लंका तणी कतनी साहिब कबीर। अने कबीर साहब कतनी कहवे कि बेकलू रेत है जित्ती कत्ती। ठीक है, हमें बेकलू नहीं तो भाई हमें कांकरी के बराबर तो गिणो। ठीक है भाई, क्या आ तो में शोभा है। ठीक है भाई, संतां री शोभा बधावे जित्ती थोड़ी। थोड़ी है। क्यों? के भाई मुंडियोड़े माथे री, भोंटियोड़े ओकदी। कितनी नहीं तो मस्करी करनी, तो नहीं घणी होभा करनी। ठीक है नी? ठाए ठाए। ठाए ठाए। हुणीजे तो हुणनो, नहीं जे जीभड़ी ने बाड़े में घाल, हाँ, चुपचाप हुण। हुणो, हुणो, सही, कायदे री बात है। जी मैं कहने कह, कौन जाए तो आगले के पल्ले पड़ जा। पल्ले पड़ जा, चोखी वे जा तो नहकरी लाग जा। अने दूजो डोडी करी वे जा, मेरी जाल छूट जा भाई। फिर कह रे, हाँ, हाथ पकड़ गौतम तणो, धना भगत ज्यां जी। हमें धनजी महाराज रे संत पधारिया, भाई ही जाए तो जावे क्या धन। हैं? तो भाई धनजी महाराज रे, धनजी महाराज ने बात भी पवनी चालता। हाल पवना। क्या क्या मैं करना किया महाराज? कठे है गर्मी वाला? किन को? की कोनी? धनजी। हाँ, धनजी, हम तो हाल बैठ माराम। अरे, अरे, अल्लाह, थारे पर तो गाजी का चौका मारे और करे बिन होद बैठे। Hello, hello. हाँ। धनजी नहीं बोला, धनी, नहीं। हैं? धनजी। धनजी नहीं क्यों? धनो भगत के। धना भगत की बात कह रही हूँ। मारे कने है, मैं कहने सब है, मैं कहीं संतों नहीं नाम आवे। हाँ, सही, सही। ठीक है। जिका के ना, कौन माला फेरी जिको रा। हाँ। वाह भाई, आगे ना लुगावड़ी कहो हुणिया, थे तो जाओ जदे चूरमा थोने जिमा दे, अठे मने कोई को जिमावे। अरे, अरे। हूँ तो अठे बैठी हूँ, मने तो जरा की हो रहा है। हाँ, मैं हेलो, हमें कहना रात भर में वो, ओज को जा, मजूरी में तो जाई दे नहीं, हमें खावे नहीं भाई। सही बात। ये ठोकर है, पर इसे ये बात नहीं। ये रात भूख लगे बा। अरे बाप जी ला, ये लागे तो बड़ा बढ़िया है। वाह भाई, ओ अठीने बाजरी ने हळ ने जोड़ी लेने भाई रोयो। हाँ, हळोतिया आया। हाँ, हळोतियो। हळ कर बाव ने जा रियो। हळोतिया टेम। अठीने वे चार हाथू मिलिया। हाँ, हाँ, हाँ। के धन जी महाराज, मैं तो थारे आवां, थे हित जावो। धन जी देख के कर्म अभाग्य में तो कोई घाटो नहीं है। हमें संत मिलिया है होमी, हमें बाजरी मारे घर तो आई जे घरे कीं है नहीं। घरे कीं है नहीं, हमें यारी मनवार नहीं करूं तो ही मरियो। न करूं तो आके बीज वाली बाजरी ये न जिमावणी पड़े। वाह हो गए। आप कह रहे धन जी महाराज, ये पछे मैं तो थाने ढाणी आऊं, देखो घरे गया तो लक्ष्मी वा लड़ी, महाराज रे गले पड़ी, मारे होटल रो हरतन एड़ी हो। वा के बापजी ने कहा, बापजी मैं अपने खेत ही घालो। ओ खेत में भाई पाणी घणो ही हो। ने हिणिया घणैया। फूड करियोड़ो जो हिणिया घणैया। ओ, एड़ी के गोंडी रे मोय ने चाट दिया। कौन चाट दी? बाजरी। ओ, बाजरी री गुगरिया बणान संतां रे कने चादर दी ही, चादर रे माथे ढाल दी, ओ थोड़ो चोखो थाल। चार हाथूड़ा हा भाई, तगारी तगारी का नियम ना। बस, वा हुणियो 2 किला बाजरी, वा संत जीम गया। गप, गप। ओ जीम ने पेट माथे हाथ फेर ने कह्यो, संतां के संगत हालो जंत राजे संतां संगत कहीं ना तो बाजरी बम ना आयो। संगत हो गई। हमें हूँ आ बाजरी तो थने जिमा दी। हमें हूँ बापजी पाऊँ कहीं नु ने, धणियाणी ने हूँ जवाब कहीं देऊँ आपो। तो थे पाऊँ ने रहे तो પછી हूँ अटे में कोई माळा फेरे ने ताले हूँ कोई मेरे में। वाह भाई, हमें संतां कने तो वे किया, हाथ में राखे जिका तुंबो वाला बीज हा। झोली रे में। ओ भाई, हुणे अशोक दो दोबा दे दिया। के धन जी महाराज, राम जी कह रहे, अपने हीरा होई, तू यूं करजे, सीधा सीधा छोड़ ने हळियो बा दे। के थारा हळियो? हळियो बा दे, थाने हीरा ही जोई जा। भाई, भाई, संतों रो संतों रो बोल फळिया करे। ठीक है नी? संतों रो बोल। हाँ, अमर नहीं, फळे, फळे, 21 आना फळे। कई कई राजी होने कहते, थारे नवी निधि हो जो, नवी निधि हो जा। ने आत्मा परी बाळी है। ने दूजोड़ी खोज रो मैं तो के नहीं। के है? हाँ, के है तो के है भाई, मैं के है? एन हुए उनो। वे के बात है। वाह भाई। बता दो, धन दो तीन एक बार। भाई दिया। हाँ, नहीं, मैंने नहीं बता। नहीं बताऊँ, मने चक्कर आ जाए। हूँ तो दूजोड़ी करी नहीं कहूँ। हाँ, शुगर हो जाए भाई। वाह भाई, बा दिया। हमें तीजे दिन तो उगे को उगे। उगे सा उगे। उगे अठीने वादे दिन निकल गया बा। ओ बाजरी आई की परड़ो उतर गई। यहाँ रे बेलड़ियों परड़ो उतर गई। हमें भाई महीनो खंड होयो वो आरला पारला बूझे मोरे की करे कई बात नहीं है, भंवर तो जागणों में जावणिया है। भंवर डाग हाथ बेलड़ियो बाजरी तो। हम बा, वो तो मन जाणे, हूँ तो तुम्बा पान आयो। तुम्बा पान है। बे खा रिया तुम्बा। धणियाणी तो लोण के ही जे। धणियाणी वा के मोरे केड़ी कई बाजरी है। पाड़ो जन बुझे पुरदार के। आड़ोई पाड़ोई वे बापड़ा डरता के नहीं कि ओ कनो संत है, संतों रो बोल लागो तो मने में ती चमक हाँ, हराप लागे। हराप ही लागे। बिल्कुल। क्यों? बिल्कुल। क्योंकि बळतर मोने भले के लंप ढोले जन बेटी झाल हल्दी छूट। वाह भाई, अठीने बाजरी निदान आई आके आज में बस ये वेगा थका हलो पड़ा। हाँ, जोड़े। बस आपे जोड़े उदय निदान कर। हाँ, हाँ। ओ कई मन में जाणे जोड़े कोई लड़ाई करी तो साथ दे, निदान कर क्या है? लड़ाई कर के क्या न कर, ए बेलो बेटी छायोड़ी। आके में थे हलो पड़ा कहो, ए धनजी के मारे चेला चोटी निदान करा दे। हाँ, तू करे के नहीं, मारे तो वो बाजरी दे, कुछ नहीं, मारो मन था। हाँ, आत्मा शांति रहे। ये मैं करो, करो। वाह भाई, हम धनजी महाराज, गुरु महाराज रो नाम लेने, कई लेने निकलिया। आई आपरे बस होकरा दूजा कर, भातो दूजो ले, ओढ़ी ऊंच ने हमें आ जा रही है। हमें कि नहीं गोडे हुई बाजरी, कि नहीं छाती हुई, कि नहीं केड़ी। हमें आ देखे मोरे केड़ी कई बाजरी है। भाई, भाई, बेलड़ियों पड़ी है। बस सेठ खेत में पहुंच ही देख, बोलते ही बोली है, ठाला, भूला, कोडिया, वो थू भाई, ओ कई बीज कई भाई। मैं तो थने कहूँ करूं चांदी होमली बाजरी लान दी नो थूं कई पायो? ओ के हूं पाई तो ही बाजरी। पाई तो बाजरी, पण बेटो अठीने किने तूंबो रा बीज पायोड़ा। जिको वो बाजरो बंगो वो अपणलो बीज तो धके गयो परो न वो बीज बेटो अठी आयो। आ तो आपणे हुण्यो, मारो बिशनपुरी हमी के जे मोटोड़ी कालियो का ने छाला बोलो खेत ने ओ थूं। लंबो जा। बस, अठे जमीन खाची। ए बेटा, मोने एड़ा एड़ा भाई तूंबा पड़िया। आई गी घरे बात। बात आपणे घरे आई गी। अठीने पहले आपणे सब हासलू बांधता, ठाकरां रखे। ठाकर सा ने ठा पड़ियो, कहूं के धनजी महाराज कठूं लेने आयो है बीज, अपणो बीज पर खेत ठाए नहीं है। क्यों? कौन के कहीं को? कोडिये रे कोडिया कोनी जन्मे, पण बेटा छपके बड़े में घाटो नहीं। असर थोड़ी जा, असर कदे नहीं जा। असर थोड़ी जाए। असर नहीं जाया। वाह, ठाकर सा के भाई, मैं कई करूं, मैं संतों ने की क्या तो सका नहीं। भाई, भाई। डरे, डरे। अपन हाँ, डरे बापजी, संतों डरे। अच्छा, अच्छा डरे। ठीक है, क्या भाई साधु तारे मार दे, इनमें मीनन में। कबीर संघारियो राजा सागर ने, भाई। उनो दोष लागो नहीं ले। 60,000 लड़का ने 60,000 नहीं मार दिया, उनो पाप नहीं लागो। ला कर दिया। क्यों पाप नहीं लागो? मैंने बैठोड़ो ने दुख दियो बाप। हाँ। तपस्या में बैठा। वाह भाई, अठीने कई नाम रे, तूंबा पाकिया, हाँ। हैंग धनजी महाराज भेळा करन देख्यो, एक तूंबो फोड़ो तो खरी, महाराज कहे हीरा निकले। वाह, वाह। निकले। केम निकले? वाह भाई, एक तूंबो फोड़ियो, फोड़ियो तो मैं बेटा हीरा चला चला करे। मलाट करे। वाह भाई, हैंग रे, हमें ने ढिगलो दे, ने गयो है। की जगह गयो? रावळे। रावळे। ठाकर सा कने। के ठाकर सा आपणी चौथाई ले लो, हालो। नापो। वाह, मारे दूजी बंट आई थी कि आज आपणी पहली चौथाई। कायदो है इसके। वाह भाई, गाडकी लेने आया। डोकलिया आ गया, डोकलिया को वे पत्ती आ गया, लिया तो बड़ो छमाछम कर दिया, भाई, हीरा। भाई, भाई। वाह भाई, ठाकर सा कह्यो कि भाई धनजी, आज तो मैं थारी ज कमाई है और संतां री है। हाँ। देखो, संतां ने प्रसाद करावणे, कई के 68 तीर्थां रो फल मिले। एक संत जिमा। हमें भाई मोने चारों ने जिमाया। ओ चारों देख लो फल, दो तीन तो गाड़ी ओ ठाकर सा रे गई पड़ी, अने 8-10 आपरे नोकी गमे तो भोळ के कई बाजरी ने हेला करती थारी हात पीढ़ी खावे तो ही नीठे नहीं। देखो, संतां ने प्रताप इतो पुण्य है। पण भाई संत जाणे जणे वे, मोने वे तो हमें अपन जड़े जाणे जण तो भलो वे। ओ भलो होनो सवाल ही। होनो है ही नहीं। भाई, भाई। भाई, थोड़ो पाणी। त्यागी राजा भरतरी, बैरागी। त्यागी राजा भरतरी। हमें कोई तो कहवे 16,000। भाई, भाई। कोई तो कह रिया 16,000 ने छोड़िए। पण मैं 16 तो वेला। हाँ, इतनी तो भले। आपे तो इतनी मैं तो हाँ, आपे 16 मत है। सही, बिल्कुल। हमें लेख तो लारे 16,000 रो कह रिया। हाँ, 16,000 होणे कैसे? हमें दूजो रे छूटे कोनी एक कुकी। हमें वो 16,000 ने वो छोड़ने वो भजन करिए, तारा नाम चल गया। इनके भाई त्यागी राजा भरतरी, अठीने बैरागी सुखदेव, गिरस्ती राजा जनक ज्या। जनक हा वे विदेही हा, अनंतां रा वे बंधन छोड़ाया। अरे क्यों अनंतां जीवां रा बंधन छोड़ाया। गिरस्ती राजा जनक ज्या वे पायो केवल भेद। भाई भेद मिल गयो तो सब मिल गयो। हमें आपे हमें गाड़ी में तो बैठ गया, हमें उतरनो की जगह है, उतरनो नहीं है, चाहे बिना जाए कर। पार है कौन रस्ता। अरे परचो आछो सेन रो, मैं जाण्यो हरिदास। अरे परचो आछो सेन रो, मैं जाण्यो हरिदास राम जी। दास साहिबा। प्रेम भक्ति पी पातनी। अरे गट गट प्रेम प्रकाश। तो के भाई परचो हाचो सेन। कौन बात है? नहीं, कौन भावे क्यों कोनी? गरम, गरम पानी है वो। ठंडो हो तो डींग उठे, मने ठंडा पानी तो काल हो। डींग उठे, मने गरम पानी तो यान काल हो ठरे। आज माइनस में दे। तो के भाई परचो, हम देखो भाई, हाँ। हाँ, बोलो। सेन जी महाराज रे उठे संत पधारिया। वाह। जने कहा के सेन भगत के संत पधारिया, पाए पड़िया दोई नर नारी। नारी। देखो, दोई रो भाव हाचो वे के तो ही भलो वे। जने संतां ने जिमाईजे, ने भाई सेना नहीं, दोई रो भाव हाचो है तो जिमाईजे। हमें घणी ने लुगाई राजी है, पण हमें धणी की माथे गाड़ी हो तो कौन कौन जाने। मन में आवे। भाई, भाई, भाई। जन के भाई सेन भगत कर संत पधारिया, पाए पड़िया दोई नर नारी। हमें देखो कई मर्यादा करी है, चरण खोल। चरण मत लिया। हमें अबे खाली हो, करे दो। ले दे बोल। सही थी लिया मैंने तो कम दे। नहीं, नहीं, लियोड़ा थे। लिया नहीं, वाह, बहुत बढ़िया। बिल्कुल। तो हीरो, हीरो निकल गया तो है, बिल्कुल, अपो ज्ञानी गुरु कुणबरा। तो उठे चरण खोल नहीं लियो। वाह, वाह। वाह, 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 बहुत बढ़िया। हाँ, तो अपने तो के भाई चरण खोल। आ देखो मर्यादा के भाई। चरण खोल चरणामृत लीना, अरे होया हृदय भारी। भारी। फिर आपरे में अठीने संत आया, अठीने ने आपरे धके जावणो, क्योंकि राजा रे कोई कोड हो। कोड हो जिको हमें आपने उठे जावणो है, बारी आयोड़ी। आप केवे, सैन जी हुणो, स्त्री हमें रसोई करो संतां ताई। हमें देखो, तू कामण सेवा में रह, हूँ तो जाऊंला राजा ताई। हाँ, बोलो। मने तो उठे जावणो पड़े। भारी। क्योंकि नाई होयो, दर्जी होयो, हुतार होयो, जावणो पड़े, जजमान है। कुम्हार होयो, इने उठे हाजिर होणो पड़तो। वाह, वाह। हमें तो आपे स्वतंत्र हो। पहले आपे बंधियोड़ा। नी कने जाओ तो घोणी में घाल ने पीट देता, कोन ने ठोकता जो कोई छोड़वणियो कोनी हो। हाँ, सही बात, लाख रुपये की बात की। अठीने हिम्मत बंधा रही है कौन? लुगाई। हाँ, लुगाई। आ कह रही है। लक्ष्मी है। हाँ, लक्ष्मी। आ कह होना है कि होई। ओ दिन पाछो आवे नहीं। हाँ। ओ वा के, हमें कहे स्त्री हुणो सैन जी, सेवा करो दोई नर नारी। नारी। हमें राजा रूठी तो राज राखी। हाँ। आई देख अपन दुगण कोनी, धंधो कोनी करनो। राजा रूठे तो राज राखी, आपे अपणा हो घर माई। माई। मिण धारी ज्यारी ममता नी डोले, समझ्या ने हांसो है ना। हाँ। फिर उनी जगह वे संत खुद पधारिया। हाँ। ने उन राजा साहब रो कोडड़ो जड़ गयो। हाँ। कई क्यों जड़ गयो? हमें संत तो अठे बैठा ने उठे वो कोड जड़ गयो। हाँ। ने अठीने वा बारी किनी सैन जी, सैन जी घरे हा। हाँ। ने संत भी घरे आपणे नहीं। वो संतों री आशा पूगता ही वो उनी काया कंचन वे गयो। वाह, वाह। वाह, हवा में उठतो ही गयो, भाई, राते मने नींद आई है। वाह। राते देखो किनो चौपनिये में नाम है। हाँ, किनो नंबर हो? के भाई, राते तो सैन जी री बारी। वाह, वाह। तो हमें सैन जी ने बुलाओ। हाँ। जल्दी बुलाओ। हो, बुलावता ही हमें सैन जी रा हणिया। पुकारिया गया, हो, सैन जी रा। हणिया गाबा। हाँ, भरी दिया। हो, गाबा भरी दी। हाँ, भरी दी ना, है दे। ये आज मौत आई है। मौत, मौत ठीक है, वहाँ पर तो ठीक है। और जिन्हें संत देखने हाथ जोड़ ने कहे, बाप जी उठो, बुलावो आई गो। हाँ, दरबार। के ओ थे खुला जाओ, थाने कोई नहीं छेड़े। हाँ। ने जो छेड़ी तो पहली मोने छेड़ी, मोरे में किया बिजलिया रोवे। हाँ। थारी जगह मैं मार। वाह। फिर भाई जिया तो आप कहो, आपने मांगे जिया हाजिर हुई। वाह, वाह। अच्छे मांगो और राजपाट है थारे सैन जी। पण उनी खुद री काया कंचन होगी जन दी दियो। है तो पण ई तो कौन दे भाई, कौन दे दे? भाई जागरण करावे ने आगलो रो कार्य सफल नहीं वे तो करावे के हारू? हाँ। हमें गुड़ खायो ने हमें मीठो मुंडो नहीं हो तो वो खायो के हारू? ठीक है। खावे ने की असर नहीं पहुंचे तो कोई मतलब नहीं है। ठीक है भाई। फिर अठीने पीपल जी महाराज गया मारे। इधर गया, द्वारका में गया। हाँ, माला, माला। जातरा, जातरा। हैं, जातरा कोनी है, वे तो राजपूत था। राजपूत अभी। पीपल जी राजपूत था। राजा था, ठीक है नी? पण नहीं, ज्ञान है, जे राजपाट से दूर फेंक ने त्याग दिया था। फिर वो नहीं पाको। हमें तो कहा नहीं, यार, में पाप है। क्यों पाप है? मोने स्त्री तपावनी पड़े, जने छोटा छोटा जानवर मरे। हमें तो पाप है, पहली पाप नहीं। वाह। पहली खाली बस। बस तरी जीवता। बस तरी जीवता। बात है तो। फिर हमें कौन पीपो जी बूझ रिया, वहाँ पंडिता ने वो राम जी कहे जिको कठे। हाँ। हमें राम जी बता दे, कहूँ कोई गोगो जी तो है, कौन बता दे। कि हाथ में थोड़ी हो, कठे है। ये खुद ही को दे गया नहीं। वे कहे, भाई, मैं तो राम जी नहीं देख्या। एक मोने कुछ बंदी वो कहे, थे कहो तो नहीं, तो भमड़ी पड़े। हाँ, वो की जगह द्वारका में। हाँ। बस, आप जो है। हाँ, नहीं, वो बड़ा कणी तंग करी। के पीपो जी महाराज राम जी मिलनो तो आगे को भमड़ी पड़ेगा। आगे कूद जाओ, ले राम जी रो नाम ने मिल जे। वाह। एक नाम ने देख के पुजारी देख के वो धक्के धक्के पापो कट जाए बस। हाँ, बड़ा तंग करी। वाह भाई, मारी हाची लगनी। वे कहे, मैंने कूदिया, मैं वाने वे मिल गया। जन के आज मैं जोड़िया जावे के जिका वे छाप लगाना। बिल्कुल। पहल पांच पीपो जी महाराज छाप लगवाई। वाने ही जी की मिली। मूल द्वारका में लागे सा साहब। हैं? लागे द्वारका। थे गया वाला बापुड़ा, मैं तो गयो। और मैं गयो। अच्छा बाप जी गया जो थे हम चार लिया। आपको लागे सर। हेलो बाप जी। अरे सर्व संतानी मत लीजिए, सिमरो सिरजनहार। सर्व संतानी मत लीजिए, सिमरो सिरजनहार। सतगुरु दयाल की जय। अनंत कोटि संत महात्मा की जय। मात पिता गुरुदेव की जय। तो के भाई सब संतां री मत है, एक नी नहीं। ठीक है, एक ने विचारे वो काम सही नहीं रे। अरे। एक बीजे ने बूझे गए जण वो सलाह दे। सलाह दे जण सबको काम होय। चौधरी हो, बैठो बैठो विचार करियो। हाँ। गावड़ी रा हिंगड़ा गोळ। गोळ आ चौधरी देख्यो, बैठो बैठो विचार करे। रोज, रोज। मूर्ख ने बूझ ले जण तो कोई अकल दे देगा, ऊंधो काम मत करो। डोढ होशियार हो। वो में बैठो मन में विचार करे कि हिंगों रे पीछे मारो माथो फिट मारे कि नहीं मारे। रोज विचार करतो। ठीक है। फिट मारे माय तो आपे पाछो काढ, नहीं जाणे भोळे कोई पाछा निकले। अरे वो कहे, भाई, वो चढ़िए, धर में उतरी पहले तो। हमें भाई, अरे कई दिन 24 एक इंची रे हिंगड़ा हा वो। ने 24 इंची वो माथो रे, बत्तो कोनी रे। हमें भाई फिटो फिट बैठ के पीछे निकालनो कोई हाले नहीं। वाह भाई, खासी दिनों विचार करतो अठीने गावड़ी रे। चाटो लेन आई। आ मैं मोने की पाछी बाल्टी मेजनो लाऊंगा। ओ देख, हमें अपने मौको पाड़े, मैं के ठीक है। वाह भाई, मैं इतनी की बाढ़ की है, कोई भीतो फीतो कटे काच नहीं, कोई भीतो तो मैं हुई है, है कटे। हम ही कोनी गावड़ा में कई कई। हाँ, मैं कांटे री बाढ़ की। क्या तो बाढ़ में तो आज भी हालो, पर आज भी हाँ, बाड़ी है। बस मूर्ख हुणिया, मूर्ख बस एमनी गाड़ी तो नीचे ही नीचे चाटे। आपे ऊंची मजा नीचे कटे रे। थाली में ये, बाटकी में ये, हाँ, जो कोई के तो नहीं है, माखी तो नहीं है। हाँ, हाँ। बस हो तो बस खने बैठ परो ने देव नहीं बोले मैं माथे। मातो बेटो फिटो फिट बैठ गयो। पग ढीलो। हाँ, मैं गावड़ी देख तो बोले, आ बल्ला कौन चढ़ी है? गावड़ी देख तो ओ मैं कौन चढ़ी हो? गिर की मार। गावड़ी भाई ठोक्यो, उचको जु दे बारंबार। आप मैं अटक, वो कहे भैया, वो कहे भैया, तुम कहीं अटकी नाम सोमरा गिरधारी। अने आप अटक्या, बारे मिनख बैठा, अरे ओ, यो मूर्ख मातो मैं की। आप उद्धार करो, हके करो, तनी मंगाने का बालो इन हिंगड़ो ने पाडो, इन पाडे तो मर जाए। मर जाए मां। हिंगड़ो ने पाडो। एक ठोक ने हिंगड़ो पाड़ ने बाहर बाहर वो काट, वो काट ने कहे, बेटी का बाप तने विचार तो कर लो। के मने विचार करते ना अच्छा भी ना हुआ। आज ही मैं इन्हें मातो घालियो, मने आज ही फल मिल गयो। तो भाई, कार्य शुभ और अशुभ, अशुभ करे तो अशुभ रो फल मिल जा, ने भाई शुभ करिया है तो भाई शुभ ज कार्य सफल है। बोल सतगुरु दयाल। जय हो, जय हो। नहीं, नहीं, बोलो। हूँ पछे।